मसक समान रूप कपि धरई। मच्छर बरोबर बन गे हनुमान जी महाराज। तो ओकर मंतर वंतर नहीं जपिस, सोचे भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। जे भगवान के शरणागति रथे, वो सोचथे त वाक ओकर काम ल भगवान बनात जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सिद्धि हे, समझ जा। तोला मंतर वंतर जपे के जरूरत नहीं। मोरे जइसे काम बन जातिस का महाराज कभी नहीं। हाँ, दुनिया के परोपकार के काम हे, तोर उद्धार हो जाही ते काम, हाँ, ते सोचबे वो काम बने के शुरू हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो प्रभाव हे कथा के। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ये सोचिस एकर गर्भ म चल देंव का कहिके, त उड़तेच हे वो नहीं जाने मैं नानचन होत हों कहिके। कइसे? ये मिट्ठू के आकार बड़े रथे ते नानचन होगे, ओम कहत कहत तेमे खुसर गे, ओ जेकर मुंह म खुसरिस ते नहीं जानिस। भगवान के लीला ल जान सकबे।